भाई का फोन भी नहीं मिल रहा। उरे दे फोन है, जब देखे ये फोन में चेप रवे है। अरे तेरा के में शर्म लिहाज है कि नहीं है? घर का सारा तो काम पड़्या, तन्ने इतने टीकड़े भी ना पाथ लिए। कित तू म्हारे कर्मा में धरी थी? ले हर फोन, ले हर फोन। के बड़ रही फोन में? कित लग गई थी बताइए? माँ, भाई धोरे फोन कर रही थी, तबीयत पूछू थी उसकी, तबीयत खराब थी। के होगा तेरे भाई के? क्या पूछे थी उसकी तबीयत? हैं? घणी उनकी मेर लेणी आ रही के? तन्ने यो घर देखना चाहिए कि वो देखना चाहिए? और किसे हैं तेरे भाई? अरे 6-6 महीने हो जा, हाँ, बाहण का कदे बेरा तक भी ना लेते वे। हैं? किते अड़ी में, भीड़ में, दो पीसे की साधा है तेरे? माँ, आपने तो बेरा है मेरे भाई का किसा प्यो तै। अरे मेरे तो मन्ने बतावे, मन्ने तो सारा ही बेरा है। ब्योंत तो उनका भतेरा सुथरा है, अपने भी तो खर्चे करे, उन्हें बाहण कोनी दिखती। देख दो चीथड़े जब चलती कर दे है तने, अपने तो सारे खर्चे करे हैं, कदे बाहण आला मान उन्हें तेरा करया है? करया है के? बोला मत मेरे आगे, माँ, माँ। सारी सुणन लाग रही हूँ मैं, सारा कुछ देखण लाग रही हूँ। जिस दिन तक तेरा प्रथा करया है ना, कदे भी न्यू कोन्या अक एक बार तो कदे ढंग का चीथड़ा दे दिया हो, सब कुछ तेरा आड़े तै चाल रहा है। क्यों? माँ, उनका जितना भी होता है, वो उस हिसाब से तो करेंगे। हरामण किते की, ले हर उनकी मेर लेवे है, यो घर कती नहीं देख कर राजी तू। अरे तू गरीब घर की कितना माथा लागी थी, मेरे तक कर्म फूटे थे जिस दिन तेरा रिश्ता लिया था। जब देखा हर बात में वे न्यू, माँ वे न्यू, माँ वे न्यू, हम कुछ भी कोने के। उठ, चल, काम कर ले वो। और सुन मेरी बात है, उड़ा बात करने की कोई जरूरत नहीं है, अपने घर आप कोई जरूरत नहीं कदे भी फोन फान करने की, भूल जा उन्हें। अरे जितना कहते आते ना, जाते ना, ढंग तै छोरी है की तेरी, आ तो तू खामखाई में क्यों उनकी मेर तेर में मरा है? मन्ने तू बहुत बार समझा ली, ये फिर नहीं वो बोलेगी। माँ, भाई ने किस तरियां भूल जाऊं मैं? भाई है वो मेरा, सुख दुख में वो ही तो खड़ा होगा। ले, सुख दुख, क्या क्या सुख दुख में खड़ा हो वो? हैं? अरे पीछे ही तू बीमार थी, एक एक पीसा हमने लगाया तेरे पे, उनने कदे सोची दो पीसे हम भी लगावें, उनके फर्ज नहीं थे, उनकी छोरी नहीं थी तू। पड़ा रह। हराम मड़े, ये टसुए ना टसुए, बेरा ना तेरा के करवा का मानेंगे। म्हारे घर में सुख शांति रह लेण दे, हेड़ा पीट रख्या तने। तेरे बाप ने झूठ बोल कर रिश्ता करया था तेरा, न्यू देंगे, न्यू देंगे, कुछ भी ना दिया। कित्ता का गरीबन कोठी में बड़गी। जल्दी उठ कर चल दिए रे, रोटी बना दे थोड़ी ही। बस यहाँ पे आके रोने लगी, भाने लगी टसुए। कह दी होगी माँ ने दो बात, और यहाँ पे आके ड्रामे दिखाने लगी। जिया, मैं ड्रामे ना कर रही। और ये ड्रामे नहीं है तो क्या है? ड्रामे ही है ये सब। बड़ी है हमसे, दो शब्द कह दिए तो क्या हो गया? ये थोड़ी है यहाँ पे आके रोने लग जाओ। गरीब घर की, ना माँ बाप ने कुछ सिखाया, ना खुद से अक्कल आई। जिया, तू मेरे ते छोटी है, कम से कम तू तो ढंग ते बोल ले। माँ बाप के बारे में क्यों बोल रही है उल्टा? जो बात सच है ना, उससे कोई नहीं मुकर सकता कि माँ बाप ने आपके कुछ सिखा के नहीं भेजा। यहाँ पे आके बस ये रो धो, बस काम धंधा तो करना नहीं है कोई। कौन सा काम ना करती बेबे मैं, तू भी कहन लाग रही है। माँ तो माँ, तू भी पीछे लाग रही है मेरे। कौन सा काम ना करा मैंने? झाड़ू पोछे वाली लगा रखी है हमने, सारा काम करके जाती है। क्या काम होता है आपका? सिर्फ दो वक्त की रोटी बनाना, उसमें भी एहसान दिखा रहे हो हमारे ऊपर। दो वक्त की रोटी ना बनाती, घर के सारे काम करे करूं, झाड़ू पोछे वाली सिर्फ झाड़ू पोछा करके जा है, तड़के ते सांझ ताई काम ही काम हो है। पूछा है मेरे जी ते किसी ने? मेरे जी ते पूछा है किसी ने? पता नहीं क्या क्या करते रहते हो पूरा दिन, या तो फोन में लगे रहते हो, कोई काम नहीं करते आप। और अगर माँ दो बात कह दे तो यहाँ पे आके या कहीं जाके रोने लग जाते हो। कोई फायदा नहीं आपका, मुझे माँ को बुलाना ही पड़ेगा। माँ, माँ। हाँ, क्या हो गया? लो, देख लो, आपने कोई दो बात कह दी होगी, रोने लग गई। सुन ली मन्नै सारी बात, अर मन्नै इस बात का पहले ही बेरा था अक या चुप कोन्या होवै। इस तै तो दो बात के कह दी, इसका तो न्यू समझ ले, तड़के तै सांझ ताई का ड्रामा बन गया है। या हमनै कत्ती भी ना जीण दे। माँ, कुछ नहीं है, ये ना भैया के सामने रो के दिखाने के लिए वो करती है, ताकि हमें नीचा दिखा सकें और हमें गलत साबित कर दें ये। फिर भाई के कर लेगा, वो तो म्हारी मानेगा। इसनै कुण जाणै है गरीबण नै, इसके पल्ले ना, आगे ना, पीछे ना, ये तो है के, के जुगाड़ है? इसके पीहरिया हैं वे, वे कदे इसकी जात नहीं पूछते। बता किसकी ठाड़ है इस धोरै, किसके दम पर बोलेगी या? म्हारे तै टक्कर लेगी के? ना इसके घर के पूछते, ना कोई तीज त्योहार पे आता, ना कोई तोहफा आता एक भी। अरे वे के जाणै, जिंदगी में कुछ देख्या हो, बाहण बेटी का लेणा देणा सीख्या हो, तै करेंगे ना। सही बात है। अर ब्याह दी, थ्या दी, अपणा ठाट का घर मिल गया, पीछा छूट गया उनका, क्यां नै जात पूछे हुए इसकी। अर देख, टसवे टसवे, इसनै मैं न्यू कहूँ, एक बात कह दे, इसके तो आंसू सूखण का नाम ए नहीं लेते। मन तो इसा करे है, इसकै फेर मारूं। देख। माँ, मार के भी क्या फायदा है? कब तक मारोगे, कब तक बोलोगे? रोज रोज इसके ड्रामे देख के हम भी परेशान हो गए हैं। ढीठ हो ली या, कितने धर लो, कोई फर्क ना पड़ता इब इसकै। और इसके माँ बाप का तो छुटकारा मिल गया ना, कि चली गई म्हारे से तो एक बोझ, और म्हारे पल्ले गेर दी। न्यू कर जिया, तू किसे काम का हाथ मत लगाया कर। अर झाड़ू पोछे आली नै ये लगाई है ना, उल्टी हटाऊंगी, या करेगी सारा काम। म्हारे कान्ही न्यू मन्नै देखा है, तू करेगी तू। इसके ऊपर दुख नीचे आंसू, वो काम करेंगे। देखूंगी कौन हिमायती बनाएगा इसका, गरीबण नै। क्या फायदा माँ ये सब करके भी? कुछ नहीं है, दो तसुए फालतू बहाएगी और भैया को अपनी तरफ कर लेगी ये। क्यों कर लेगी? छोरा मेरा है, क्यूकर मान लेगा इसकी? आज ताई मानी इसकी? चल, बोलण जोगी ए कोन्या, खड़ी होकर रोणा है बस करम में। रोण तै कोन्या काम होवे, ये तेरे आंसू कोन्या काम करे, ये तेरे हाथ पायां नै करना पड़ेगा। हटाऊंगी झाड़ू पोछे आली नै, तू करेगी तू। मेरे कान्ही न्यू मन्नै देखा या बता दी। सुनो जी। हाँ बोल, के बात होगी? आप तै कुछ बात करनी थी। फिर कर ले बात, मैं कौन सा नाटूं तेरे तै? जी देखो, आपने तो बेरा है, मैं घर के सारे काम करूँ, माँ ने फेर भी मैं अच्छी नहीं लागती। पूरे दिन माँ मने सुणाए जा है और गैला जिया। अरे घर में छोटी मोटी बात तो होती रहा करे, इनने लेकर ना बैठा करते। वो तो ठीक है, छोटी मोटी तो देखी जा, हाथ भी ठावे माँ तो, और जिया उनकी गैला बोले है, माँ उसको एक भी काम का नहीं कहती। अरे फिर तू माँ की चुगली लगाण आई है मेरे आगे? मैं माँ की लगा नहीं रही आप तै, मैं नू बता रही हूँ, अक माँ ने मेरा फोन भी खोस लिया। मैं किस तरियां अपने घर क्यां तै बात करूँ? मेरे भाई की तबीयत खराब थी, इब किस तरियां राजी खुशी लूँ उसकी? आप ही बताओ, मेरा जी ना है अपने घर क्यां तै बात करण का। अरे फिर पूरे दिन घर क्यां गेला बतलाती होगी, जब माँ ने तेरा फोन खोस्या है। माँ बिना बात के कुछ भी ना करे। फिर ठीक है, बात ना कराते तो एक बार घर ने फिटा लो। के कह तू, तने घर ने फिटा लूं? अर तन्नै शर्म आवै है कि ना आती? तन्नै मैं घर नै फिटाण लेके जाऊंगा, तेरे घर के के देंगे? कुछ भी नहीं, शर्म हो रहा उड़ै जाण में। फिर माँ, जिया तै भी तो कह सके है, वो एक भी काम का हाथ नहीं लगाती। अरे फिर तू दो चार काम बत्ती कर लेगी तो किमे घट जाएगी? फिर जिया छोटी है, वो फालतू कर लेगी तो कुछ हो जाएगा? अरे फिर तू भी घर में बड्डी है, दो चार काम बत्ती कर लेगी, तेरे किमे हो जाएगा? फिर मैं तो करूँ ना हूँ सारा काम। घणी बोलण की जरूरत ना है, मन्नै बेरा जितने तू काम करे, कितने ना करती। शिकायत करवा लो कितनी है। माँ तो माँ, अर जिया, उनकी गैला आप भी होगे, आप भी सुणा रहे हो। हे राम, मैं किस तै अपनी पीड़ा सुणाऊं? कोई नहीं सुनता इस घर में मेरी। ना मैं अपने घर का तै फोन कर सकती, मेरा फोन भी खोस लिया माँ नै। अर सारी हाण मेरे घर वाले नै ताने दिए जा है। मैं के करूं? देखिए जिया, 10 बज रहे हैं, ईब तक रोटी नसीब नहीं होली। बेरा ना टिकड़े मिलेंगे भी ना मिलेंगे। बेरा ना तड़के तै कर के रही है रे। पता नहीं माँ, और मुझे तो लगता नहीं हमें मिलेगी रोटी। इन्नै तो मेरा कति खून पी रख्या है। कदे भी टाइम तै इस घर में न्यू नहीं है, खाणा दाणा किमे बणा दे। हाँ ए, के करी है, तेरा कोड़बा हो गया? आज टिकड़े मिलेंगे ना मिलेंगे? माँ, वो सब्जी जलगी तो दोबारा बना रही हूँ। सब्जी जलगी? तू क्या करे थी फिर? माँ, वो मैं इनके कपड़े प्रेस कर रही थी, मैंने जिया ते कही थी। मुझे? मुझे कब कही थी? माँ, झूठ बोल रही है, मुझे नहीं कही इन्होंने। बेबे, तेरा ध्यान फोन में था, तन्नै सुनी कोना। अरे, आपणे तो बला नै टाळै है, कदे हम इसनै ना कुछ बोले। तू बेरा ना कितनी चालती, कितनी स्याणी है या। माँ, अपनी गलती छुपाने के लिए ये थोड़ी मेरे पे इल्जाम लगा देंगी। इब कै घंटे और बाट देखै अर सब्जी फूक के तन्नै बेरा कै का नुकसान कर दिया। सब्जी में कितना नुकसान होया है, कितना खर्चा हो सब्जी बणाती आला, तन्नै न्यू बेरा है ना। माँ, ईब बना दूंगी। के बना देगी तू? जब से तो बनी नहीं आपसे, अब क्या बना दोगे आप 5 मिनट में? पहले मुंह माथा क्यों ना फूक्या जब अक सब्जी फूक गई। माँ, अब यहाँ बैठे से क्या फायदा, चलो अब कमरे में। मन्नै तो इतनी भूंडी भूख लाग रही है, इसके तान तान ना किते ना टिकड़े मिलने। ले भाई, 2 घंटे और जाएंगे बिरान। कोड बै इसका तिरकारा बनेगा, कोड बै टीकड़े नसीब होएंगे। फूक दी बता, कम तै कम 100-150 रुपया का कर दिया काम। माँ, मुझे तो नहीं लगता सब्जी बनाई भी होगी। कुछ नहीं है, ड्रामे दिखा रही है ये कि रोटी सब्जी बनानी ना पड़े, ये ऐसे चुपचाप सो जाएं। अरे बणाई तो थी, मन्नै बदबू भी आई थी, पर मन्नै न्यू ना बेरा था अक यो इसनै रसोई में ना समेट रख्या है। मेरे लखा था वो लत्या पै छिड़क्या करै ना, मखा ले उसकी है या बदबू सी। पर मन्नै के बेरा था अक या भड़ंगा ठा री है। ठा दिया अब तो माँ, अब क्या कर सकते हैं बताओ, कुछ कर भी थोड़ी सकते हैं। वहां बैठ के अब तो सुए भारी होगी। न्यू कर, तू जा रसोई में, तू बनवा दे वो साग सपटा, मिल जाएंगे को टीकड़ी, खा लूंगी। माँ, मैं? आपको तो पता है मुझे कुछ नहीं आता और मैंने कभी करा भी नहीं है ये सब काम, और सब्जी ये सब तो बिल्कुल भी नहीं आता मुझे। या भी बात है, तन्नै काम तो ना आता। फिर इसनै सुणाया कर तू खरी खोटी, इब या के काम आओगी जब तन्ने भी काम नहीं आता, वा भी टाइम पे काम नहीं करेगी तो काम क्यूकर चालेगा बेटा, न्यू तो सोच। माँ, आपको तो पता है, आप दो बात कह देते हो तब कितनी देर रोने लग जाती है ये। मैंने कुछ कह दिया, मुझे उल्टा सुना देगी। फेड़ दे ना मारे मुंह पे, उल्टा क्यों सुना देगी? क्यों सुनेगी तू उल्टा? माँ, क्या कर सकते हैं बताओ, जेठ जी को तो अब झेलनी पड़ेगी ये। ब्याह के लाए थे, इसके मायके वाले भी थोड़ी ले जाएंगे इसको, हमारे मत्थे मार दी। उनका तो कलेश सा कट गया, वे कित लेके जावेंगे अर क्यों या जावेगी? चली गई तो घर का काम कुण करेगा? आड़े भी तो काम कितने होवे हैं, काम तेरे भी बस की कोन्या बेटी, इन्हें भेज भी कोन सकते हम। ये बात तो है माँ, चली जाएगी फिर सारा घर का काम हमारे जिम्मे आ जाएगा, और हमारे बस की तो नहीं है करना, करेगी तो यही करेगी। चल देख, बनगी रोटी, क्यूकर के रह गया, न्यू कर, तेरे तो बस की कोन्या, मन्ने तो लागता नहीं आज रोटी मिलेंगी। मैं जाकर रसोई में देखूं के कुछ सै। ये रहा। कुछ नहीं है, इसने माँ को भी दुखी कर दिया और मुझे भी कर रही है। काम कुछ आता नहीं है और तसुए बहवा लो इस पे 100। पूरा दिन लेके रसोई में कहीं पे जहाँ देखेगी वहाँ आंसू ही बहती रहेगी। काम इस पे एक नहीं होता। त्रिशा, तूने मेरे कपड़े धो दिए? बेबे, मन्ने तो वैसे ही भतेरा काम है, लत्ते तो तू भी धो सके है। अच्छा, तो तू किस लिए यहाँ पे? खाली खाने के लिए? पूरा दिन खाती रहती है बस। फिर सारी हाण मैं काम ही ना करूँ हूँ? अपने लत्ते खुद के ही तो धोने हैं, वो तो तू भी धो ले। अच्छा, मैं कपड़े धो लूं और तू सिर्फ खाने के लिए यहाँ पे, और कोई काम नहीं है तुझे? बेबे, घणी उल्टी मन्ने बोले, मेरे ते छोटी है, नू तो शर्म कर ले, तेरे ते बड़ी हूँ और घर का सारा काम ना करूँ मैं। तो छोटी हूँ तो तेरे से दब के थोड़ी रहूंगी मैं, ठीक है? तेरा काम है घर का सारा काम करना और मेरे कपड़े धोना भी उसमें इंक्लूड है। तो मैंने दबण की ना कही, थोड़ा बहुत काम कर लेगी ना, दब ना जागी, छोटी ना हो जागी। मैं क्यों करूंगी काम? फिर एक बात बता, अपना काम भी तेरे पे भार पड़ा है। कौन सा मैं अपना कह रही हूँ, इनका कह रही हूँ, माँ का कह रही हूँ, सबका काम मैं ना करूँ हूँ, अपना तो खुद कर सके है। देख, मेरे से ना ज्यादा जबान लगाने की जरूरत नहीं है। अभी माँ को बता दूंगी और अभी तेरी खैर ले देगी माँ। कोई ना, कह दिए माँ ते, यो थोड़ी ना भाई तेरा भी काम मैं करूंगी, इनका तो कर ही रही हूँ, तेरा कौन सा करूंगी, क्यों करूंगी? अरे मेरा क्या हक है तेरा काम करण का? अपना काम खुद करना चाहिए। तू तो इस घर की बहू है जिकर मैं हूँ। मालकिन नहीं है तू यहाँ की, ठीक है ना? कहीं सोचती है तू यहाँ की मालकिन है, और तेरा ना सारा यहीं पे काम करना पड़ेगा तेरे को, ठीक है? सोच रही है मेरा नहीं करेगी, मेरा भी तुझे ही करना पड़ेगा। यहाँ मालकिन बन के बैठने के लिए नहीं आई तू। मैं नू ना कह रही मैं मालकिन हूँ, मन्ने बेरा है मालकिन कौन है। थोड़े बहुत हाथ पैर चला लेगी ना, कुछ घिस ना जागा तेरा। रुक जा, मेरे को माँ को ही कहनी पड़ेगी। मैं तो सोच रही थी ना कहूँ, फिर तसुए बहाती फिरेगी तू, पर तू ऐसे मानेगी नहीं, मुझे माँ को कहना ही पड़ेगा। कोई ना, कह दिए माँ तै, मैं भी इनतै कह दूंगी। मेरे पे ना होवे तेरा काम, सबका ही काम मैं ना करूँ हूँ, आप पे कर लेगी तो कुछ हो जाएगा तेरा? कोई नहीं, तुझे अभी पता लग जाएगा जबान कैसे लगाई जाती है और कैसे नहीं लगाई जाती। अभी जब माँ को बताऊंगी। छोटी है, इतना भी लखण कोना अक बड़ी तै किस तरियां बात करी जा है। जब भी देखो माँ तै कह दूंगी, माँ तै कह दूंगी, कह दे, मैं भी कह दूंगी आज। इस फोन ने बंद कर ले इब, मेरी भी सुन ले। के बात होगी, क्यों तसुए बहाण लाग रही है? तने पूछी है कदे मेरे जी की, कितनी दुखी हूँ मैं? अपने कर्मां तै दुखी है, मन्ने थोड़ी दुखी कर रखी है। कदे अपनी माँ ते भी पूछ ले, क्यों दुखी राखे है वा मन्ने। जिया का काम मैं करूंगी, वो छोटी अपना काम खुद भी तो कर सके है। मैं तो तम दोनों ने खा लिया, जब देखे उसकी गेला जिद्दी रहवे है। मन्ने नू कह रखी है, बड्डी है, दो चार काम कर लेगी, घट ना जागी, पर ना, तन्ने तो जिदना उस गेला। तो वो छोटी है, वो अपना काम क्यों नहीं करती? सबका मैं करूँ, उसका भी मैं करूँ, मन्ने ठेका ले रखा है उसका? घर में काम करने तै आई होगी, अक ठाली बैठने तै आई थी? फिर घर की बहू तो वो भी है, ज्यूकर मैं हूँ, वो क्यों ना करती अपना काम? वा भी अपना काम करे है, तू अपना काम करे जा। हाँ, तने देखी है वो अपना काम करती हुई? मैं तो तम दोनों ने देखण लाग रहा हूँ, जब देखे उसके पीछे पड़ी रहे है। कब तक सहन करूंगी मैं, नू बता दो आप। मेरा जी है कि ना है? मैं भी इंसान हूँ, मेरा भी दिल है। घणी बोलण की जरूरत ना है, चुपचाप घर का धंधा फूक लिया करे। घर का धंधा सारी हाण मैं ही फूकूं। अपनी माँ ते पूछ ले, कदे उसने नू नहीं कही होगी, तू भी कर ले। यो बड्डी है, पूरी हाण यो ही लगी रह है। मेरी माँ के बारे में कुछ कहने की जरूरत ना है, ठीक है ना? हाँ, आज माँ का हो गया तू, कदे अपनी माँ ते नू पूछ ले कर, यो क्यों रोवे है, क्यों दुखी राखे है इसने, कदे पूछी तने अपनी माँ ते? मेरी माँ तन्ने दुखी ना राखती, तू अपने आप दुखी होए जा है। हाँ, मैं तो ढोंग भरूं हूँ। कोई नहीं सुनता मेरी, यो भी नहीं सुनता। जिया, के करे है वा? मेरे हिसाब से तो रसोई में है। आज देख उसकी गैल्या के काम करूंगी मैं। क्या, ऐसा क्या करने वाले हो माँ आप? इसा कुछ करूंगी, अक जिंदगी भर पछताओगी। उन्हें बेरा लागेगा, उसके घर ताई की आंच जावेगी। ऐसा क्या करोगे, ये तो बताओ। बस सारी बात बतान की ना होती, तू देख तमाशा। इसने बहुत हो गया, मेरा कति खून पी लिया। देख, रसोई में के उधम मचा रख्या, ढंग तै सफाई भी नहीं कर रखी। पता नहीं माँ क्या कह गई। देखो अब क्या करती है, देखूं माँ के पीछे जाके। आज इसने सबक सिखा के रहूंगी, न्यू तो या सुधरे ही कोन्या। गरीब घर की ना देख्या के, अरे राजघराने में आ री है, आज इसके ठाठ कराऊंगी सुथरे आले। या भी के याद रखेगी। न्यू तो या इंसान हुआ ही कोना। देख के करूंगी के गैल्या। त्रिशा। हाँ माँ। उरे नै आ। देखिए, रसोई में तने कुछ भी काम ना कर रख्या। माँ, अभी तेरे इसे हाथां तो कोई काम ना होता। और देख, गैस पे तवा भी न्यू का न्यू चलता छोड़ रख्या है। देखा, तेरे हाथां तो काम क्यों ना होता? चिल्ला, चिल्ला। तेरे ये हाथ काम नहीं करते ना, इस मारे तेरी गैल्या सही करया मन्ने। इब रोइए तू, इब भी जले हुए हाथां तै काम करेगी। न्यू मत सोचिए काम तै पीछा छूट जाएगा। बेमाता तो कर दे है चाला, खोले ना किस्मत का ताला। बेमाता तो कर दे है चाला, खोले ना किस्मत का ताला। बेबस बंदा हो जा। जिया, मन्ने जो करया सही करया ना बेटा? माँ, जो करा वो तो सही करा, पर मुझे सिर्फ इतना बता दो, अब ये घर का काम करेगा कौन? अरे, घर का काम तो मिल बांट के दोनों कर लेंगे। बावली बेटी, उसका अकल लगानी बहुत जरूरी थी। दो चार दिन की बात है, इतना हम काम कर लेंगे। ठीक होते वा तो भाज भाज का काम करेगी। माँ, ये आपकी गलतफहमी है कि मैं घर का कोई काम करूंगी। मैं घर का एक भी काम नहीं करूंगी। आपको तो पता है, मैंने अपने मायके में भी कभी नहीं करा। अरे बेटा, न्यू क्यों बोले है? मायके में तो खैर मैं मान गई, तने नहीं करया, उड़े तो नौकर चाकर थे, तू साहूकार की है। पर बेटा, आड़े मन्ने न्यू थोड़ी ना कही है कि तू अकेली काम करी, तेरी गैल मैं भी तो करवाऊंगी। माँ देखो, आपको जो काम करना है करो, बाकी सारा ऐसे का ऐसे पड़ा रहे, मैं एक काम को हाथ नहीं लगाऊंगी। देखो, साफ सीधी बात इतनी है। बेटा, फिर न्यू क्यूकर काम चलेगा? जो चलना होगा ना, वो चल जाएगा। ठीक है माँ, चल रहा हम इस घर पे। यो बैग ठा के नो कित जाओगा, कित जाओगा? बस माँ, चाहे मैं कित जाऊँ, बस इब और घर ना रहा था मेरे पे इस घर में। अरे तू कह के रहा है, घर ते बाहर कित ठिकाना मिलेगा, बताइए? यो घर है, ओट रहा है, ठीक है। अरे या गरीब घर की, कित इसी जगह है जित इसने राख लेगा? माँ, बेशक या गरीब है, पर कम से कम घर का काम तो कर ले है, तन्नै तो उसकी मेर लेणी आवे है। अरे, इसकी मेर तो मैं साच ले ल्यूं हूँ जब। या तो एक बात बता, पीछे काम करे नहीं रही, तो याड़ै के काम बताऊं बेटा इसतै? फिर माँ, पीछे काम ना कर रही, याड़ै तो सीख सके है काम है। नू थोड़ी सारी उम्र या काम करे जागी, या कद तक याका गेरेगी इस घर का। जेठ जी, इसका मतलब ये नहीं है मैं कुछ नहीं बोलती तो आप बोले जाओगे। और तू इसकी इतनी मेर क्यों ले रहा है? एक बात बता, काम करेगा तो या घिस जाएगी? काम तो कर्म हो है, काम तो करे तो ये होया करे है। हाँ माँ, मन्नै आज ती तेरी सारी बात मानी है, पर इब तो इसकी भी माननी पड़ेगी। मैं कद तक इसनै नजरअंदाज करूँ? हाँ देख माँ, चाहे मन्नै बाहर किराए पे रहना पड़ो, पर मैं इस घर में ना एक मिनट भी नहीं रह सकता। बेरा था अक तू लुगाई का गुलाम होणा है, माँ का तो तू भी कोन्या है। ठीक है, तू अपनी मनमर्जी का करे है ना, तू देख लिए, देखूंगी तू कै दिन घर तै बाहर रह जाएगा, किते ठिकाणा ना होता घर बण्या। मैं तो अपना ठिकाणा ढूंढ लूंगा, मनमर्जी की मैं नहीं, मनमर्जी की तो तू कर रही है। मन्नै के मनमर्जी की करी भाई? तू इस तरियां बोल रहा, इसकी जुबान बोल रहा है, तू अपने मुंह तै नहीं बोल रहा। माँ, इतनी स्याणी बनने की जरूरत ना है, मन्नै सारी बातां का बेरा पाट गया, ठीक है ना, इब कुछ लकोने की जरूरत ना है। देख लो माँ, कैसे आपसे ऊंची आवाज में बात कर रहे हैं इसके चक्कर में। कुण सी बात का बेरा लग गया तन्नै, हैं? तू क्यूकर बोल रहा है? ना माँ, तन्नै कल के करया गेल्यां, नू बता पहला मन्नै। मन्नै के करया? तन्नै के करया? यो देख, इसके दोनों हाथ। ना है के मैं शांति? खुश है इब तो तू यो करके? जब या घर के सारे काम करण लाग रही थी, तन्नै के जरूरत थी इसके हाथ जलाण की? या ना बोल्या करती इस मारे। इसने तो मेरे तै इबी भी कुछ ना बताई, या तो नू बोली कोई ना, माँ है, चाल जाएगी, पर माँ और ना सही जावे। ठीक है, तन्नै इस घर तै जाणा है ना, जा। काम तो या अर मैं अपने आप कर लेंगे। हाँ, हाँ, देखूं या कितने काम करेगी, और सर पे धर के बैठ ली इसने, जब काम ती करवाऊंगी। माँ, लगता है आपने सुना नहीं, अभी मैंने कहा था ना, मैं घर का कोई काम नहीं करूंगी। ले सुन ली अपने कानां तै, या थी जो बेचारी घर का काम कर लिया करती, तन्नै इस पे कितने जुर्म करे, या बेचारी मेरे तै कुछ नहीं कहा करती, और जो कहा करती, वो मैं नजरअंदाज कर दिया करता। मखा माँ है, कोई ना, ऊंच नीच तो चालती रहा मेरे घर में, पर माँ इतना ना होया करता। इतना क्या नहीं होया करता? गरीब घर से है और क्या करेगी, घर का काम ही करेगी। अरे फिर गरीब घर की आ गई तो नौकर बना के रखोगे, इसका जीना जीण का। और नहीं तो क्या, यहाँ मालकिन बन के रहेगी ये? चुप बेटा, इब समझ में मेरी सारी बात आ गई। मैं कितनी गलत थी अपनी जगह। जो कुछ होया है ना इस घर में, सब मेरी वजह तै होया है। आज मेरी अकल ठिकाणै आगी। अरे तू साहूकार की है तो के बात होगी बेटा? अरे अमीर ही हो गरीब, ये तो सब कर्म के लेख हो हैं, पर काम तो हर कोई करे है ना। चाहे राजा की लड़की हो बेटा, रसोई का काम तो वो भी करे है। और तू तो कदे किसे काम का हाथ नहीं लगाती। और मैं हूँ वजह, असली जड़ इस नाश की मैं हूँ। मेरी वजह तै इसने इतने कष्ट सहे हैं। अरे या गरीब घर तै है, पर संस्कारी तो है, आगा आगा काम करे, पर मन्नै कदे बहू आली कदर इसकी करी ए कोन्या। बेटा सच बताऊं तो गलती मेरी है, मन्नै माफ कर दे। त्रिशा बेटा, मैं तो माफी मांगण के भी लायक कोन्या बेटा, मन्नै माफ कर दे। आज समझ में आई, मेरी अकल ठिकाणै आगी बेटा। ना माँ, तू माफी मतना मांगे। ए बेटा, मन्नै कितने बड़े पाप करे हैं, तेरे हाथ तक जला दिए मन्नै। अर या मन्नै एक घूंट पाणी का नहीं दे सकती। तो बता, अरे इसके आगे आगे मैं सारी बात मानूं इसकी, मैं कितनी गलत हूँ। अर आज तुम घर छोड़ के नहीं जाते ना, तो शायद मन्नै कती भी अकल नहीं लागै। बेटा, सच में मन्नै माफ कर दे बेटा। ना माँ, ना। बस बेटा। अरे हाँ जिया, तू अपनी जगह बहुत गलत है। मैं तो गलत थी थी, पर आण आला टाइम तो तेरा अपना है। राजा की लड़की भी काम करे है। मैं इसकी गैल गलत कर रही थी, तू भी मेरी गैल लाग ली। इसका के कसूर है, या गरीब की है तै? हाँ माँ, आप सही कह रहे हो। मैंने भी दीदी के साथ बहुत गलत करा आपके साथ मिलके। दीदी, मुझे माफ कर दो, मैंने आपके साथ बहुत गलत करा, मुझे आपके साथ ऐसा नहीं करना चाहिए था। अपने मिलजुल कर रहेंगे आज के बाद में त्रिशा तै। आज के बाद कति प्यार तै रहवेंगे। मैं कोसी अमीर में गरीब में कोई फर्क नहीं समझूंगी। बेटा, इब कुछ टाइम तू आराम कर, सारा काम मैं अर जिया करेंगे। माँ, आपको करने की जरूरत नहीं है, सारा काम मैं अकेले कर लूंगी।